जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज आप मन ला जैसे कि मैं लव स्टोरी बताने वाला रही हूँ और लाइव में भी बहुत सारा कमेंट ऐसे कि दीदी अपन लव स्टोरी ला बतावे करके, और कुछ कारण की वजह से मैं ह दोपहर में अपन वीडियो नहीं बना पाहूँ, तेकर कारण अभी मोला बनाए बर पड़त हे। अउ आप मन के फिलहाल तो डिमांड भी है कि वो लव स्टोरी ला बता करके, अउ आप मन ला समय दिखात हूँ अभी रात के कतना बजत हे तेला, अउ वीडियो कतना समय हमन शूट करत हन तेला। संगवारी हो, देखो अभी रात के 5 मिनट बस बाकी है अउ 11 बजने वाला है। संगवारी हो, सोचो इतना रात के हमन वीडियो शूट करो, मात्र 5 मिनट बचे है 11 बजे में, अउ ओला एडिटिंग करके ओला डालबो त फिर वो कतना बजही रात, है ना। अउ एक झन जो महान झन है, लाइट बंद कर लेथों सबसे पहले। देखो लाइट बंद हो गई है, अउ एक झन महान झन है तो सो है। मोला वीडियो शूट करना है, अउ कतना ठसन से सुतत है। ए उठ, वीडियो शूट करबो जी, उठ ना जी। हाँ, हम नहीं जानन भैया, 11 बजे चाहे 1 बजे रात वीडियो शूट करना है भाई, करना है। पब्लिक के डिमांड आए तो फिर कल जोर कैसे करबो, कैसे डालबो, ले बता। बेचारा के तबीयत भी खराब है संगवारी हो, तभो ले का करबे, करे बर पड़थे। बहुत दिन से डिमांड आथे, लगभग 3 महीना हो गए एकर डिमांड आवत। चल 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 चल, उठ जी तन करबो। संगवारी मन के डिमांड ला पूरा करे लगी। त संगवारी हो, फाइनली आ गए हूँ मैं हा अपन लव स्टोरी, हम दोनों के मतलब लव स्टोरी बताए बर हाजिर हूँ। नहीं हो सके ना, अकेला नहीं हो सके। हाजिर हूँ आप मन के सामने में हा। और मैं आप मन ला अपन मन के सेटअप, जैसे हमन बनाथन ना वीडियो, ओकर सेटअप थोड़ा सा दिखाना चाहता हूँ, कैसे टाइप में है, हमन कैसे गुजारा करथन, आपे मन देख लो। तो ये देखो संगवारी हो, यहाँ पर ट्राइपॉड लगा दे हूँ और ये हमारे पास रिंग लाइट नहीं है भैया, तो हमन एलईडी लाइट लगा देथन असने काम चलाऊ वाले। तो ट्राइपॉड में एलईडी लाइट बिना रिंग लाइट के, हमारे जगह रिंग लाइट नहीं है अभी। और यहाँ पास है माइक, तो माइक के जरिए से बोलथन। बस ऐसने छोटे मोटे सेटअप है रे, है ना, ज़्यादा बड़े स्टूडियो तो नहीं है। तो आप हमन मन के सपोर्ट रही तो वो हो जाही। हाँ, आप मन के सपोर्ट रही तो वो भी हो जाही एक दिन, लेकिन बस ऐसी बना लेथन वीडियो हमन ह, देखेव ना। तो चलो फटाक से लव स्टोरी चालू करथन, है ना। तो संगवारी हो, फाइनली अब दोनों जन आ चुके हैं, तो आज आप मन ला हमार लव स्टोरी बताने वाला हन। कैसे जी? आप मन के डिमांड में। हाँ, तो संगवारी हो, जैसे कि अपन हमार लव स्टोरी के पहला पार्ट में देखे रहे, हमन कैसे मिले रहे, बचपन में मिले रहे कि बड़े होए के बाद मिले रहे, ये अपन ला पहला पार्ट में देखे बर मिली, तो जल्दी से जाके हमार पहला पार्ट ला जल्दी से देखो और तभी आप मन ला आगे के लव स्टोरी पता लगी। पार्ट 2, ए पार्ट 3 हरे, हाँ। जेकर जब तक वो पार्ट मन ला वॉच नहीं करू तब तक ए वाले पार्ट ह समझ नहीं आ पाही। तो अपन पहले ओला देखना जरूरी है, एक बाद एक ए मा हू अपन हा। तो अपन देख डरे हू तेकर लिए हरे हा, है ना? नहीं देखे हो तेकर लिए जी, हाँ, देख डरे हो तेकर लिए कैसे? जो ओमन वो वाले पार्ट देख डरे ना तो आसानी से समझ आ जाही। हाँ, हाँ। जे नहीं देखे होही ते मतलब पहला पार्ट देखे बर पड़ही ना। हाँ। और संगवारी हो, हमर लव स्टोरी पार्ट 2 भी आ चुके है। ए पार्ट 3 हरे। है ना, ए पार्ट 3 हरे। तो पार्ट 2 में हमन कैसे बिछड़े रहे हैं, वो आप मन ला देखे बर मिली। तो ओहू ला जे संगवारी मन नहीं देखे हो, वो फटाक से जाओ और देखो, ओकर बाद फिर लव स्टोरी के तीसरा पार्ट ला देखो। तो लव स्टोरी के हमर तीसरा पार्ट में आज होने वाला है कि हमर मन के बीच में कौन आइसे, मतलब ये कौन लड़का ला भेजे रहिसे, का बोले रहिसे वो लड़का ह मोला। हाँ, पिछला आखिरी में मैं बता रहे हूँ कि एक लड़का ला भेजे रहे हूँ कि जा रीना जगह बोल कुछ, मतलब कि मतलब बुला के ला, ऐसे करके, है ना। तो ये आप मन ला लव स्टोरी 3 में देखे बर मिलही कि का हो रहिस, कैसे हो रहिस, मैं ओला का बोले रहे हूँ, थप्पड़ अप्पड़ झापड़े रहे हूँ, नहीं झापड़े रहे हूँ, मारे पीटे रहे हूँ, नहीं पीटे रहे हूँ टूरा ला, तेला आज आप मन ला लव स्टोरी पार्ट 3 में देखे बर मिलही। तो बताओ। तो चलो फिर स्टार्ट किया जाए। बिल्कुल। है ना? तो काबर कि गर्मी बहुत ज्यादा है, पंखा बंद करके मैं शूटिंग करत हन। आप मन के लिए बिना आवाज, नॉइस बिल्कुल जीरो आए करके। मतलब आवाज से आप मन ला प्रॉब्लम मत होए करके। हाँ। तो संगवारी हो, हमर लव स्टोरी के जो तीसरा पार्ट है वो स्टार्ट होवत है जब मैं ह 9th class में रहे हूँ। सोचो, 9वीं क्लास में। और गवर्नमेंट स्कूल में पढ़े, अडवाणी और ओलिकन में, बहुत फेमस स्कूल है। हाँ, बहुत फेमस स्कूल है बिरगांव के। तो पहले तो मैं 8 तक प्राइवेट में पढ़े हूँ, ओकर बाद 9th और 10th एकर बाद मोला देख के, ए हा मैं पढ़त हूँ करके, मोर साथ पढ़ूँ करके स्कूल में आ गे रहिसे, है ना। और ओकरो किस्सा बहुत अलग है, अपन बताहूँ के वो वाले पार्ट में? हाँ, वो वाले किस्सा बहुत मस्त है बे, अपन देखो पार्ट 2 में, है ना? तो 9th class में गे रहे हूँ, तो फिर मोर कोचिंग के समय रहे। नहीं, तब फिर ये 9th class में रहिसे, तब फिर ये आइस ना, तब मैं निकल गे रहे हूँ। हाँ। एकर बाद के बता, एकर बाद जब मैं हा एला आऊँ, देखे बर तोला, तब बता ना भाई। तो मतलब कि ना, मैं जब 9th class में गे हों, तो ये लगभग 12th class में पहुंचने वाला रहिस हे, तो फिर ये निकल गे रहिस हे, मतलब टीसी ले ले रहिस हे कि ये आ चुके हे, मोर पत्ता नहीं डोले करके। एक साथ नहीं पढ़ने वाला भैया। के जाने मोटी आ गे, हो गे मोर पत्ता साफ करके, तो निकल गे रहिस हे। एक साथ अगर पढ़बो ना, तो सब वो आजादी ह छीना जाही। समझत हो ना आप मन ह? अच्छा। हाँ। मैं समझत हूँ, मैं समझत हूँ, कोई समझे चाहे मत समझे। वो दिन अपन कोई जीएफ हे का करके पूछे हों, तेमा पूरा अपन पोलपट्टी खोले हे, है ना? एक आध दिन ना एक रोज पूछबो कि तोर कतना झन बॉयफ्रेंड रहिस हे, है ना? मोर नहीं रहिस हे। नहीं, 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 अभी नहीं ना, अभी वो बताबे बेटा। मैं जानत हूँ, मैं जानत हूँ, बतावे लगी तोला। तो चलो ठीक है, ये ला छोड़ देने बात ला। तो मैं 9th class में रहे हूँ और मोर मतलब कि कोचिंग रहिस हे, मैं कोचिंग जाऊँ 9th class में, काकि गवर्नमेंट स्कूल में पढ़ाई नहीं होत रहिस हे। ओ समय नहीं होत रहिस हे। पढ़ाई बहुत ज्यादा ठप रहिस हे संगवारी हो मतलब कि वहाँ, और जैसे कि कॉलेज वाले जो जीवन होथे ना, वो वाले जीवन हमर गवर्नमेंट स्कूल में रहिस हे। पूरा कॉलेज वाले लाइफ मजा ले हन हमन ह। जो जैसे पहनना है पहनो, नहीं, मतलब कि सिर्फ ड्रेस बस पहन, नीचे सैंडल पहन, चाहे जूता पहन, वो तोर मर्जी। एकदम कॉलेज जैसे, मतलब स्कूल ड्रेस, नाम बस स्कूल ड्रेस रहिस हे, बाकी जैसे हेयर स्टाइल करना है, जैसे सैंडल पहनना है, कैसे टाइप की बेल्ट लगाना ही लगाना है, कैसे टाइप के कोई भी पहन के कोई दिक्कत नहीं, ऐसे टाइप की स्कूल रहिस हे। हाँ। अभी बहुत ज्यादा सुधार हो गए, बहुत अच्छे स्कूल बन गए, कहीं से कोई स्कूले नहीं है हाँ। अभी के डेट में। अब तो प्राइवेट स्कूल फेल कर दे हे, इस टाइप से स्कूल बन गए हैं। चल आगे के जल्दी बता, फिर संगवारी मन वेट कर रहे हैं। तो 9th class में रहे हूँ संगवारी हो, तो उस समय मोर कोचिंग के समय रहिस हे 10th वो समय हूँ, हाँ, 10 बजे से 11:30 बजे तक, मतलब कि ऐसे तो 11 बजे रहा कोचिंग, हाँ, 10 से 11 रहत रहिस हे, पर आधा घंटा सर ह मात्र मोर लिए पढ़ाए। काकि बोला, "सर, आधा घंटा बचे, आधा घंटा पढ़ा देना।" तो रीना के लिए चल मैथ्स, काकि वो सर से ना मैथ्स पढ़ना मोर बहुत ज्यादा अच्छा लगे, बहुत ही अच्छा से समझाए वो सर, हाँ। और बहुत फेमस कोचिंग भी है। मेंशन मत कर, नाम मेंशन नहीं कर सकन। तो वो सर जब इतना फेमस है, तो काबर? नहीं तो काबर कि नहीं। चल, ठीक है। वीडियो है ना। हाँ, तो संगवारी हो, वाले कोचिंग से फिर मैं हा अपन टाइमिंग, अउ ए हा जान डले कि एकर छुट्टी होए के समय है 11:30 बजे। तो ए हा स्कूल जाए के समय? हाँ, स्कूल जाए के समय, मतलब कोचिंग से छूटो 11:30 बजे, तो 11:30 बजे से मतलब 12 बजे स्कूल लग जाए ना मोर। मोला तो कोचिंग के बारे में नहीं पता रहिस हे, मोला सिर्फ ये पता रहिस हे कि तो स्कूल के टाइमिंग उतना है करके। तो ते मॉर्निंग कोचिंग, मतलब वो कोचिंग के पास कैसे खड़े रहस? अच्छा, शाम के समय वाले ना, ये वाले मत, वो वाले बता ना। कौन सा? जो दोस्त ल बोले रहे हो, तेन वाले बता। हाँ, तो बताऊँ ना भाई, मैं लाइन से बता दूँ। अच्छा। हाँ ना, बीच में बोल देते। ये शाम के समय हरे, जे खड़े रहो ना, वो कोचिंग वाले बात होइस। शाम के भी खड़े रहा, और मैं बतात हूँ, एक वहाँ पास भी खड़े रहा, समझे, मेन रोड में। हाँ, तो फिर एक ना, दुकान है स्कूल के जस्ट सामने, वहाँ। हाँ, हाँ, ये भुला गए है, कैसे करे, भुलकड़ा हो ही जाथे। चल ना, याद दिलाना, मैं तो साथ देवत जात हूँ। हाँ, भुला जाथे संगवारी हो, ये मेर कैसे होइस, ऐसे बोलथे। तभी ना, ये है अपन बाइक से पकड़ के एती आना जाना करे। और सच बता देता हूँ कि मतलब भले ला मोला प्रपोज वपोज कुछ नहीं, पर मोला अच्छा लगे, दिख जाए तो फिर मोर मन ला शांति मिले। हाँ, हाँ, बहुत दिन के बाद बोले छोरी, बस कर यार। तो फिर बहुत ज़्यादा अच्छा लगे, नहीं देखो तो फिर मोला भी खराब लगे, है ना। तो फिर मैं अपन स्कूल पहुंचे हूँ, प्रार्थना के समय हो गई रहिस हे, 12 बज चुके रहिस हे। अब उसने पहले पता रहती संगवारी हो, तो हमर वही समय प्रपोज कर देते हैं। अब पता च नहीं है कि एकदम जब भी देख गुस्सा गुस्सा देखे भाई, तब अच्छा लगे की जगह मैं सोचूं कि नफरत करते, वो, ए, हम, मोर देखा ही है, पसंद नहीं आवत है करके सोचा। तो भाई अच्छा लगा है तो प्यार से स्माइल करते हुए देखना चाहिए, ऐसे करके तो हम समझ जाते हैं, हाँ, देखा था तो पसंद आते एक लड़की भाव देथे जी, भाव। तो बेटा तो ऐसे करबे तो थोड़ी, चल आगे बताओ। तो फिर स्कूल पहुंच चुके रहे हैं, प्रार्थना भी हो चुके रहिस हे, तो मैं और मोर फ्रेंड हमन खड़े रहे हैं। तो फिर एक ओकर बाद में ना एक मोला पता नहीं रहिस ओ समय एक मोर दोस्त रहिस हे, नाम नहीं लो, नाम नहीं लेवन। हाँ। नाम नहीं लूँ तब वो कुछ नहीं करे। संजय रहिस हे, संजय नाम के दोस्त हरे, संजय बहुत सारा रहिथे, तो वही कोई जरूरी नहीं कि वही ला बोलत हन, है ना। संजय नाम के दोस्त रहिस हे। पर वो जान जी, मैं छरो करके। ओला मैं बोले रहे हूँ जाके रीना ला एकर जब होइस ना परेड, तो वो पूरा प्रार्थना वार्थना हो गए। एक बाद मैं बोले हूँ कि जा रीना ला बोल देवे कि मैं हा बुलावत हूँ करके। ओ हाँ। तो फिर ना वो मोर पास आइस हे, अउ मोला तो उस समय पता नहीं रहिस हे कि एकर फ्रेंड हरे करके। मैं बिल्कुल भी नहीं जानत रहे हूँ। अनजान रहिस करके वो स्कूल में नया रहिस हे, हाँ, है ना, एकरे कारण। स्कूल में अब वो मोर दोस्त रहिस, त मैं सोचा हूँ, हाँ, मोर दोस्त पढ़थे त काम बन जाही रे, ऐसे करके सोचे हूँ मैं। त मैं सोचे ये सोचे रहिस कि मैं ह कुछ नहीं बोलूँ ओला करके। हाँ, तो मैं सोचा कि थोड़ा बहुत ही इम्प्रेस है, थोड़ा बहुत देखा देखी कर ले, लेकिन गुस्सा से देखे। तब मैं बात करके रहूँ करके ऐसे टाइप के ठाने रहे हूँ। तो मैं ओला भेजे रहे हूँ अपन दोस्त ला कि जा रीना ला बोल के आ कि मैं बाहर में खड़े हूँ कि मिल लेबे आ। मिल लेबे करके। तो ते का बोले रहे, ते और बताते हैं। तो फिर ओकर फ्रेंड आइस हमर पास, बोलथे, आप सबसे पहले तो हाय करिस हे। नहीं, हाय नहीं करिस हे मोला। वो सबसे पहले मोर पास आइस हे, पूछथे, "क्या आप रीना देवांगन हो?" बोलथे। बोलथे, "हाँ, मैं तो रीना देवांगन हूँ," ऐसे बोलथे। तो फिर बोलथे, "आप विक्की देवांगन को जानते हो?" बोलथे। तो फिर मैं बोले हूँ, "विक्की देवांगन? कौन विक्की देवांगन?" बोले, "भाई, विक्की देवांगन कहीं भी हो सकथे दुनिया में, कोई भी हो सकथे, मोला का पता।" अब सच सच बता, ते जानत हस ना, मैं बोलत हूँ, मोला ही बोलत हूँ। नहीं, नहीं, मैं नहीं जानत रही हूँ। तो सच में बता, नहीं जानत रही हूँ, काकी लड़का चले मैं नहीं जानत। अच्छा, तो विक्की बस बोलते हैं ना, तब जान विक्की देवांगन सरनेम सब लगा दिस ना, है ना, ते का नहीं जानते। हाँ, मोला नहीं पता रहिस ना कि वो तोहिच ला बोलत हे करके। अब इग्नोर, मतलब अनजान लड़का बोलही कोई भी, तो फिर समझ नहीं पाही। और सबसे पहले ना, वो तो मोला बहुत ही ज्यादा बुरा लगिस हे कि काबर के वो लड़का आइस हे करके, मैं ह उतना दोस्ती ये सब नहीं रखत रहूँ लड़का मन से अधिकतर समय। ओकर समय, ओ समय मोर लिए स्कूल ह नया भी रहिस हे ना। तो दोस्ती रखे बर मैं भेजे नहीं रहे हूँ, मैं सिर्फ मोला पता है कि ते दोस्ती रखे बर नहीं भेजे रहे, पर भाई वो वाली स्कूल में फिर मैं नया रहे हूँ। और वो वाली स्कूल इतना खराब स्कूल रहिस संगवारी हो, मैं बता नहीं सकूँ। वो समय खराब रहिस हे, अभी अच्छा है। हाँ, है ना? बहुत खराब रहिस हे वहाँ। मतलब कॉलेज वाले बोल सकते हो तो आप समझ सकते हो, कॉलेज में एक लफाटू लड़का, सबसे अपन लैंग्वेज में बता देता हूँ मैं, हाँ, लफाटू लड़का, पूरा लफंगा वाले रहिस हे, कहीं से भी गाली गलौज, इस टाइप से वो वाली स्कूल रहिस हे, वहाँ मैं 2 साल से झेले हूँ। तो चलो, 2 साल, 9th 10th पढ़े हूँ वहाँ पे। तो चलो, ये सब तो छोड़त हूँ, मेन टॉपिक में आथन। तो फिर लड़का ह बोलिस, "विक्की देवांगन ला जानथस का?" मैंने, "नहीं जाना विक्की।" तो बोलथे, "तोर मोहल्ला साइड के विक्की देवांगन हरे," ऐसे करके। तो फिर वो दे, वो ह खड़े हे, इसे बोलथे। तो मैंने अपन बाइक में हूँ, शायद हीरोपंती मार के मस्त अपन हंक में खड़े रहा है। तो फिर मोर तो स्कूल के समय हो गइस हे, मतलब कि मोर क्लास के समय हो गइस हे। और समय बाइक भी रहिस संगवारी हो हंक, स्पोर्ट बाइक। तो मोर क्लास के भी समय हो गइस हे, काबर कि टाइम हो चुके रहिस हे, प्रार्थना हो चुके रहिस हे। तो फिर मैं बोले हूँ, "ठीक है," ऐसे करके, है ना। पर इतना तेज ऐसे गुस्सा आइस हे, वो लड़का के लिए तो गुस्सा नहीं आइस हे, गुस्सा एकर लिए आइस हे कि काबर कि मैं ह जे लड़का ला जानत नहीं हूँ, वो लड़का ला मोर पास भेजिस हे, अउ काबर कि भाई कोई भी लड़का हरे कुछ भी मोला बोल सकथे, है ना, एला इतना विश्वास करके और मोला कैसे भेज दिस, ऐसे करके मोला बहुत ज्यादा गुस्सा लगिस। ओ दिन फिर शाम के ह ऐसे मोर छुट्टी के समय, वही दिन। तो संगवारी हो, मोर बोले के हिम्मत नहीं रहा है, जब भी ये गुस्सा गुस्सा देखे ना, तब मैं आमने सामने हो जाए ना, बोले बर जाओ ना, तो हिम्मत नहीं हो पावत है ना। हिम्मत भाग जात रहिस हे। गुस्सा गुस्सा, मैं सोचा कि अब एकरे सहारा से लेके बोलवाया जाए ऐसे करके, मतलब बोलवाया नहीं जाए, मतलब मैं ह ओला बोलहूँ तो मोर से डायरेक्ट बात, मतलब वो ह मोर पास आही। मतलब एला रोकवा नहीं पावत, तुम गुस्सा गुस्सा देखे, तब मैं ओला सीधा, अब मैं सोचा कि ओला बोलहूँ तो आज ही बात करे बर, तब बोल दूँ ऐसे करके। हाँ। फिर बताते हैं। तो संगवारी हो, मोर मन में बस अतना सवाल आइस हे कि अगर वो ह मोर से कुछ बात करना चाहथे तो वो ह सिर्फ मोर पास आके बोले ना भाई, ना कि कोई अदर लड़का ला भेजे। ये मोर मन में रहिस हे, ओकर कारण मोर गुस्सा बहुत तेज से आइस हे। फिर वही दिन शाम के आइस हे, तो जो बतात हूँ ना, स्कूल तो स्कूल हरे पर कॉलेज हरे, ऐसे टाइप रहिस हे। तो वहाँ पे कोई भी आ जा सकथे, ऐसे टाइप रहिस हे। हमन आ जावन। ग्राउंड के अंदर आए रहिस हे। हाँ, ये अपने ही चलत हे सो स्कूल में। दादागिरी चले भाई, एकरे चले। हाँ ना। तो स्कूल के अंदर रहिस हे, ओकर बाद खड़े रहिस हे, ग्राउंड में खड़े रहिस हे, हाँ। अब मोला निकलत भी देखिस हे, पर ये सोचिस होही कि अगर मैं बोले हूँ तो शायद ये रुकही, मैं तो और इतना तेज गुस्सा से एला देख के निकले हूँ वहां से। तो मैं समझ गया हूँ, एक बार ये ह बुरा मान के भाई गए, अब देखा, थोड़ा बहुत देखा तिसे तो नहीं देखे करके। तो एक बार ना ऐसे रोज मैं खड़ा हूँ, और रोज एक इस कोचिंग के पास खड़ा हूँ, कुछ हासिल नहीं, बस ऐसने गुस्सा गुस्सा देखे, फिर पहले की तरह देखे जरूर, लेकिन ऐसे बात नहीं, देखना बंद नहीं करे रहिस हे, देखे जरूर, है ना, देखस। पर गुस्सा से। मन में ऐसे टाइप के देखे तान ऐसे लगे कि हाँ, करथे करे। मोरस पर करथे करे, ऐसे करके। फिर मन में नहीं करे का, ये तो गुस्सा से मोला देख के। देखथे तो बड़ा खा जाही तसने। तो असने असने ना बीत के पूरा साल भर हो गए, लेकिन मैं हा एकर नहीं कर पाहन, है ना? 2 साल, 2 साल बीतिस हे, बात नहीं कर पाहन। 2 साल बीत गए, 2 साल में देखते फालतू पेट्रोल खर्चा, टाइम वेस्ट, पूरा असने छोके, है ना? पूरा कचरा हो गए। ना मैं बोले। दो ही नहीं बोले। एक बाद ये है ना, जब एक परसेंट वरसेंट कम आवत हे 10th class में। हाँ, तब फिर ये है ना, स्कूल चेंज करूँ करके सोचिस हे, अपन योजना बनाइस अपन सहेली मन के साथ में, काबर कि एमा चेंज कर देथन ये वाले स्कूल ला, काबर कि यहाँ पढ़ाई अच्छा नहीं होय और प्रेजेंट भी अच्छा नहीं बनत हे करके। ना परसेंट ह हमेशा बहुत ही अच्छा, हमेशा 80 प्लस या फिर 70 प्लस ऐसे हमेशा आए, है ना। पर यहाँ आए के बाद वो परसेंट बहुत ही ज्यादा गिरिस हे 10th में। बोधी, बोधी भी है। उस समय ना कुछ पता नहीं गवर्नमेंट के साइड से कुछ अजीब से ही पेपर चेक हो रहिस हे, जिस समय मैं 10th में रहे हूँ। तो फिर अच्छे से अच्छा जो इंटेलिजेंट भी बच्चा रहिस हे, ओला भी सप्ली या फेल ऐसे कर दे रहिस हे। ओकर नेक्स्ट साल में तो गधा से गधा निकल रहिस हे बच्चा मन हा। तो फिर मेरे उस समय परसेंट बहुत कम रहिस हे, तो मोला वो स्कूल में पढ़े के ही मन नहीं लगिस हे। मैं का, मोर जितने भी फ्रेंड रहे, हमन सब अपन अपन स्कूल, मतलब कि जो जो हमन ला चॉइस करना रहिस हे अच्छे, तो वो हमन अपन हिसाब से हम दूसरे स्कूल चले गए। एकर बाद प्राइवेट स्कूल गे। गुरुकुल में गिस हे, तो गुरुकुल में मैं सोचे होगा फिर वही काम, फिर देखा देखी। सोचो, गुरुकुल तो बिरगांव से कितना दूर किलोमीटर, मतलब 5 किलोमीटर पड़त होही, 5 से 3, 3 ना? हाँ, 3। 3 किलोमीटर होही बिरगांव से, रोज 3-3 किलोमीटर। त ओकर और कहानी मस्त है, आप मन ला ना नेक्स्ट पार्ट में सुने बर मिलही। अब नेक्स्ट वीडियो में का मिलही, पता है? सुनो संगवारी हो, जब इतना पास में रहे त गाड़ी में जाओ, है ना, अब ये उतना दूर हो गए, 3 किलोमीटर दूर, त ए कामा जावत ही, सोचो आप मन हा। मैं कामा जात रहे हूँ। मोर पास बाइक रहिस हे और ए कामा जावत रहिस, तेन ला अपन कमेंट करके बताओ, अगर सोच डरे हो तो, ठीक है। वो तो और ज्यादा इंटरेस्टिंग है। बहुत ज्यादा, बहुत एकदम मस्त मस्त ट्विस्टेड हवे हमन के लाइफ में। आप मन ला आगे आप मन वीडियो देखत जाओ ना, बहुत मजा आने वाला है, बहुत ही। अभी तो पूरा लंबा कहानी बचे भैया, हमर शादी कैसे होइस हे, प्रपोज कैसे करे हूँ, घर वाले मना कैसे हन हमन घर वाले ला। पहले भग के शादी करे, ये सब बचे हुए हैं अभी। तो 14 मिनट हो गए हैं और ज्यादा लंबा बनाबो तो वो तो नहीं जमे, आप मन देखो नहीं, वॉच नहीं करो, मजा नहीं आता, इतना अच्छे वीडियो बनाथन तब बोले। हाँ। तो हमन छोटे रखे के कोशिश करत हन वीडियो भले थोड़ा थोड़ा देखो, पर वीडियो ला देखो जरूर। पूरा देखो। तो अभी थोड़ा से कहानी बताहन, अउ नेक्स्ट पार्ट में अउ अच्छा कहानी बताबो। बहुत जल्दी बनाए के कोशिश करबो, दूसरा पार्ट के बनाहन ना, जितना गैपिंग आइस हे अभी के वीडियो में, उतना गैपिंग मत आए करके कोशिश करबो, है ना? हाँ, और आप मन ला शायद तक नेक्स्ट में आप मन ला प्रपोज कैसे होए, हाँ। कब करे हे, कहाँ करे हे, ये आप मन ला अरे, प्रपोज के झंझट ही बहुत है भैया, वो प्रपोज के मतलब याद आथे ना, याद आथे ना, तेला गुस्सा आथे, पता और जावत तक के ना कितना पार्ट बन जी नहीं पता, और दो पार्ट बन जी कम से कम प्रपोज तक के जावत, लेकिन प्रपोज से पहले जो होए ना, वो बहुत ज्यादा इंटरेस्ट, बहुत ज्यादा इंटरेस्ट। ऐसे ऐसे कांड होए कि बहुत ज्यादा। सुन के भी ना इतना अच्छा लगी, इतना मजा ही, इतना हंसू कि का बताओ। बोलो कि ऐसे ऐसे काकरो काकरो लाइफ में मत काकरो नहीं होय, एक ठो हर झन पगली फंस जबे, बन जही। तो चलो बाय बाय, अभी ज्यादा बात करबो तो 15 मिनट हो गए, 15 से अभी आधा ओला एडिटिंग करबो तब बहुत टाइम हो जाही, ठीक है। तो संगवारी हो, अगर ये वाले लव स्टोरी पार्ट 3 अगर आप मन ला पसंद आ गए होही तो वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब जरूर करो। और नवा हो तो बिल्कुल हमारे चैनल ला सब्सक्राइब करके जाओ, काबर कि अउ आगे के आप मन ला लव स्टोरी देखना है कि नहीं, थोड़ा से अटक जाथे जबान ह, तेकर में ध्यान मत दो, काकि लगातार बोलत रहबे तो हो जाथे। तो संगवारी हो, ये वाले पार्ट में आप मन ला का देखे मिलिस हे, वो लड़का का बोलिस हे, कैसे बोलवा रहे हो और कैसे टाइप के रिएक्ट करे रहिस हे, ये देखे बर मिलिस हे। नेक्स्ट पार्ट में गुरुकुल नया वाले स्कूल में गिस हे, तो वहाँ कैसे होइस हे, हमन कैसे जावन, कैसे मिलन, ये आप मन ला देखे मिलही, ठीक है। प्रपोज होइस कि नहीं होइस, वो देखे बर मिलही, अगर वीडियो लंबा नहीं होही ता। प्रपोज तो भैया इतना बार होइस हे नहीं पता। तो ठीक है संगवारी हो, वीडियो बहुत ज्यादा लंबा होवत हे, है ना? तब बाय बाय। बाय बाय। अउ हाँ संगवारी हो, अउ आगे की वीडियो देखे के लिए चैनल ला सब्सक्राइब करके रखो। अगर और वीडियो पसंद आए तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब, चैनल ला सब्सक्राइब मतलब कर दो भाई। एकदम फ्री में। कर डले हो तो अनसब्सक्राइब मत करो भाई। अनसब्सक्राइब भी कर दे संगवारी मन ह, दगाबाज है पूरा। नहीं भाई, हमारे संगवारी मन दगाबाज नहीं है, भूल चूक से हो जाथे। कैसे संगवारी हो? तो चलो फिर bye bye. Bye bye, good night, शुभ रात्रि, काकि 12 बज गए। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय।